हाव। धोती प जारो छी काई? थांब रे गलब्या, लकडा मत घाल। ज्यादा काई मुकाबला करेवाळा ज्यादा छेनी। आहा। आध्यात्मिकेर माई ज्यादा छ, माहिती ज्यादा छ, लखणो ज्यादा छ, शिक्षण वंदुर अभ्यास जास्त छ। हा, भरपूर अभ्यास। हाव। हा। हनुचू। हाव। जुने जुने मास्तर छ महाराज वो, तू आबेर विद्यार्थी छी काल परमेर। करण, हा, आज वो खोड रेगे छ। जरूर भ्या। कोईतरी कवी बोल मेलो छ। वा। वडगेती तर हा, हा। रेगे मोर। जरूर। असली तो हिरा चलेगे, अब रेगे चपाती चोर। चोर। रिदो कोनी रे भाया सतेरो जोर। वा। कुके सुला नाही मोरिय इमार गोर। गोर। ये गोरून जर तमने मोरा जाहीर वेतो। हाव। फोटो फरन देखो। दशा आणि दिशारो कार्यक्रम करणो लागस। वा भ्या। वाईट मत वाटे दीजो। हा, हा। म तमने काई बोलेवाळो छेनी, तम मन काई बोलियो। हाव। म तमने अपशब्देती दुखायवाळो छेनी। बोले नी, हम बोलन नी। रामायणेरी साखी हम सांभळ लिदे, टीव्हीर माई देख लिदे। दररोज मुखपाठ से मुखपाठ। महाभारत हम वाच लिदे, पोथी पुराणेर माई वाच लिदे, सांभळ लिदे, टीव्हीर माई देख लिदे, चुरन खा लिदे। राजा रावणेरी साखी। हा, हा, खूप देख लिदे, खूप सांभळ लिदे। जमानो कॉम्प्युटरेर आवगो महाराज। हा, ऑनलाईनेर जमानो छे। जमानो ऑनलाईनेर वेगो छ। आधुनिक काळ छ। हा। काई गलब्या? आज ये समाजेन काई केर छ, काई के जायर छ, काई दे जायर छ। हा, हा, हा। आज काळेर गरज छ। छ भ्या, छ। केन मालम छेनी रावणान 12 मुंडी र। एकलो माटी दळण भारी। हवा। काई काई अब तो उन्हाळीच वतारे छ, 1.25 लाख पोती पोत, 1 लाख बेटा। वेगळो वेगळो वाचन वतारे भा। हा, हा। बरोबर छे नी सुंदर होई बी। पण आवडा भले मनक्यारो काई रिदो? काईच छे। पण तमारो काई रेवाळो छ? मंदिर छेनी, जय करेनी कोई, काई लेणो देणो छे? कोनी काई? हा, तारो काई रेवाळो छ पछ? तमारो काई रेवाळो छ? हा, हा। जन कोईतरी हमार मन वाट एकनाथ महाराज को। हा, हा। काया नगरीमा जोगी आयो रे पामणो। काया नगरीमा। काया कुणस? हा, ई 3.5 हातेर काया। ई 3.5 हातेर काया। हा, हा, एम जोगी आय पामणो। ई आत्मा नामेर जोगी। ई आत्मा नामेरो जोगी छ। हा, एम कतराक दन मुक्काम छ? हवा। हा, हा, 3 दन। पण बंजारा समाजेर संस्कृतीर माई ई ताकद छ। हा। बंजारा समाजेर लेंगीर माई ई ताकद छ। हा। बंजारा समाजेर गिदेम ई ताकद छ। हा, हा। आज ये समाजेन, आज ये नवीन पिढीन वताणो काळेर आज गरज। गरज छ। भरोपुरो ज्ञान छ एम। हव। हा, हा। आ बाबले हमार हरिभक्त परायण भुजंग महाराज। वा। गुरुवर्य छ हमार से। हाव नी। माती वडील छो तम। हा, वरिष्ठ। जुने खोड छो। हाव। सीतादेवी बदलेम तो फार लढाई चालच भजनेवाळेर। बाप। कोई कच सीता लंकाम गीच कोनी। पहिले जा रामोन अग्नि कष्ट देनाको कच। सीतार छेंडी गी करन कच। हाव। कोई महाराज उठच, ए! सीता रावणेर छोरी र करन कच। मरे बेटा, राम, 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 राम। मरे रे बापू, आज रात लगायची आप तो। ओ रात के 1 बजे करन केरी कोरी। हा, वो वाज गे, घंटा वेगो नी। हा, बा। घंटा सरको की बोलच। करन, हा, बंजारा समाजेर हिते सारू म बोलूचू। जरूर भ्या। थोडसेको आपण कत कमी छा। हा। कत कमी छा। हा, कत छा? काई कमी छा? करन भजन को। हा। किम चलो गो बंजारा तारो पाणी। अब कुण हमारो राणी? किम चलो गो बंजारा तारो पाणी। अब कुण हमारो राणी? कत गो तारो पाणी? हा, कत चल गो तार पाणी? ठोकरेती मारेवाळो गोरमाटी समाज। हा, हा, ठोकर मारवत पाणी काढेवाळो, सस्या मारेवाळो समाज। वागेती बातू पडेवाळो समाज। हाव नी, कत चल गो? ई तार पाणी गो कत? कत चलो गो? कत गमाय गलब्या पाणी? म्हणस मोटर उपस लिदी तार पाणी। हा। हा। करण, ए बंजारा, हो। ध्यानेर माई वात रखाडो। जरूर। किम चलो गो बंजारा तारो पाणी। बंजारा तारो पाणी। कुण हमारो? ए तम जोड रेचो हात, कोई नाक रेच फूल। मीठो मीठो बोलतानी कोण पाड रेच भूल। समाजेमा मोठी वेरी हानी। अब कोण हमारो राणी राणी कथा चले गो। बंजारा तारो पाणी। अब कोण हमारो राणी राणी रे। कोई जोड रेच हात, हा, हा। कोई नाक रेच फूल। जरूर। मीठो मीठो बोलतानी करच दिशाभूल। वेळ आवगी तो या नाईक। हा, बसा नाईक। बसा नाईक। चहा घ्या नाईक। या नाईक। हा, दूध घ्या नाईक। नाश्ता करा नाईक। वेळ आवगी तो। हा, या नाईक, बसा नाईक कच। वेळ चलगी तो। वेळ चलीगी तो। कतेरो नाईकन फाईक रे। कोई मोजेनी। कवाडी कतराई ठोको और चपराशीच के दिये। हा, बाई केदच आज आमचे माणसं घरी नाहीत। पाटील घरी नाही। हा, बाजाराला गेलेत। कारण, हा, हा। जागी वेळो, हा, हा, आज काळेर गरज छे। हा। समाजेन जगाणो, हा, आज काळेर गरज छे रे भिया। हाव नी, ई मनक्या मरगोच चालच। हाव। पण मनक्या मायरो, मनक्यापणो न मरीच्या। तमार समाजेर माई एकजूट रखाडो। हा। छ काही एकजूट? एकजूट छे तमार समाजेमा? हे काय बा, ही जूटच छे नी बस काही। दैलार जूट। बंजारा समाजेर होळीर माई एक लेंगी छ। हाव्या। जत मत रो वत गोकुळ नगरी। नगरी। वो नगरीम सेवा भाया वस। जत एक मत छ, हा, वत सेवा गोकुळ नगरी वच। हा, वत सेवा बस। पण हमार गोकुळ नगरी का कोनी वेरी? काय ब्या? बाप बेटारोच पटरो कोनी। सासू बोडीर पटरो कोनी। सासू बोडीरो पटरो कोनी। जठाणी दरवाणीर पटे। जठाणी दरवाणीरो पटरो कोनी। भाई भाईर पटरो कोनी। भाई भाईरो पटरो कोनी। हा, जिलकरी महाराजेर पटरो कोनी। महाराज महाराजेर पटरो कोनी। अन जिलकरीन महाराजेरो का पटरो कोनी? निस्त पिसा सारू। हिसाबेम गोळ। महाराज 7000 तारीखला, जिलकरीन 5 कच। देख नाथ महाराज। इनामच 1500 अन वतावच 700। काही रप्या रप्या करो जो रप्या आजचा सवार छैचा। हा। मनक्यार हित परन मोतवर वेरीस। हा, हा। हित पर मोतवर। ए पर नानक्यासो दृष्टांत कूचू नाथ महाराज। हा। हमारी पिसा पिसा कर रे करता। वा भ्या। घरेर बाई केरी, तू भजनच करी चिकला। महाराजेन केरी। 1.5 फूट बाई काळभूर छ। छ। इमानदारीती काळभूरच चिजावर काही बगदस भडायटे ती। मग खोटो बोल रे तो हमारा ढोलकेळो मर जाय। इमानदारीती। अबे खोटो केरो कोनी नी, मरेर काही चान्स। अब कला तू भजनच करीची, मको भजन काही फुकट कर रो। 10-12 हजार कमा रो छू नी। तोन 1500, 2500, 3000। कमान दे रो छू। तोन भजन छुटेनी। हेट छुटेनी। हेट। का छुटेनी? का छुटेनी? लोई मुंडो लाग रो छे। उदे। 3 घंटा भर काय रो? हा। हमेन हजार हजार। हा। येन 700 तिकीट काढ। हा। कपाट्या फुकटच बाजार ताळे। एकलोच 5000 ले जाव। इमानदारीती। याडीर सोगनेती जिलकरी मर जायनी तेजब। पचकल आजेची खेती बाडीर काम तार सामू। भजन। हा, खेती बाडीर काम मार सामून भजन तार सामू। वा, वा। तू भजन संभाळ, मग वावर संभाळू तुका। हाव। हाव। महाराज खड, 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 खड 20,000 बाईन मोज दिनो। हाव। आणि आंध्रा सामू। आंध्रा सामू भजनेन चलो। चल गो। पण बाई हा। हुशार। हाव। नानकीच बाई पण मातेन हुशार। हा, 1.5 फूट छ। आते ती जिंतुर्गी। हा, हा, चार पाकिट लाई बिट्टी। चार पराठीर पाकिट लाई बिट्टी। हा, बिट्टी मार दे सिट्टी कलागो, दी मुंगेर बॅग लाई। आसाडेरो पाणी पण नागरन वखरन करनाकी, काडी कचरो वीळ नाकी। आणि आसाडेर आणि पडो आसाडेरो पाणी। हा, हा। बाई सरकी टोच नाकी। आणि माई मुंगेर बॅग पेर नाकी। के पर बोल रेचा? हित परन मोतवर। हित पर मोतवर। मोतवर। हा, हा। पंचमी कनेशी आवगी महाराज। हा, हा, वर मुंगई जमगी। वर मुंगई जमगीन पराठी जमगी। बाई? बाई। जळकुकडीनीच पराठ। चेटवे पंची, चेटवे जुगा। हाव, हळस खाऊ, फणस खाऊच कर बाई। मारो महाराज घर कन्ना। कन्ना आवन कन्ना। मारो महाराज घर कन्ना। अन कन्ना आवन कन्ना वारून जावा। अब आत्रा दुरेती मन देखलीदी। हा। अन आत्रा दुरेती बरकाई ये बेरो। महाराजन मालम मेरो कतराक दन हांगोळी छेनी। ये बेरो। हा। म को वेगो काई? चाल वावर देखे। घर जाया जना जाया, पहिले खेतारी देख लागला। पहिले खेतारी। अब खेतारी देखेन गे तो गे। हा। माटी मनक्या। आंग आंग। बाई। लार लार। मार वोल्टोमीटर फरगो। बाई आंग आंग। माटी लार लार। धुरी आप जान पग मेले। हा, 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 हा। वर मुंग। वर मुंग। अन ओटास पडी वेरी। आणस खाऊ, फणस खाऊच कररी। गिल्याची नागिन निघाली। नागोबा डुलाया लागला। केरी तरी खोली। बाडेती कवणू लागच रे माणिक चंदा। नाम लेरी येरो। मग एक वणा सांभळो, दी वणा सांभळो, तीन वणा सांभळो माऊली। हा, हा। वन केला देवेन देतू आवच। अन होटो अन होटो लेतो। हट! जाय, जाय। काई लेतू आयनी, देतू आयनी के लागो। आधी निधी फळी सुकागी। आधी निधी फळी सुकागी के लागो, सवारती तोरणो सुरू। बाई मुंग देखन घर जाय। बाई मुंग देखन घर जाय। हा। 1.5 मिनार पडी झडी। 1.5 मिनार झडी पडी। जना महाराजेर कांटाळी उघडी। मन बेरो किती नी। हा, महाराज वोल्टोमीटर फेर। पछ म वन केला बेरी। चालनी वावर देखे। चालनी तार मुंग देखेन जावा। हा, हा। वन घर टाटिया काढ खादी अतरा भले। सट मुंडो चढा लीदी। भगवान आवडा मुंडो कर लीदी। धुरी आप जान पग मेले। वर मुंग। वर मुंग। वर मुंग। याडी, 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 मुंग। नात्या, पोत, गण, गोत, लेन पुडी वेरी। मारे भरोसे पग छोरीर सगाई मत करेस रे माणिक चंदा। म को देवे अभिमान कोनी करणो। हा, गर्व कोनी करणो। हा, हा। हित पर अन मोत वर। जाय दकला मार मुंग। हाव नी। जाय दकला मार मुंग। हाव। याडी ये पराटी। ये। ये। एक एक दांडा 16-16 बुंडा। झुंडार झुंडा। एक एक दांडा 16-16 बुंडा। झुंडार झुंडा, झुंडार झुंडा। म को मुंगेर टाइमेनी तू हानूस किदी ती। हा। ए महाराज। थांब रे के लागो तू। अब सीता देवी कर जाऊ। अन सवारती रू विणो सुरू। वर रू पराटी देखन घर जाय। अन 2 मिनार पडी कडक तावडी। ओमय लाल्यान बोंडाळी। वम लाल्यान बोंडाळी। अन पराटी देखन घर जाय काकी। हा। पराटी। पराटी। ये स्टँड नी सुपर की एकही पाती छेनी, डोळाई छेनी। पुरे कपडा वातावरण मोकळा। वर्षे दनेरी कोड दवाळी। माणिक महाराज तोन मेरिया। उष्णा वदारी काढताणी। झडीम दोई झणा दिने येरिया। अब हरो पालो देखताणी लांबे सोगे घेरिया। हनु गत वेरी छ हमारी, हम पिसा पिसा कर रे छा माऊली। गलबू। कई महाराजेर मंडळ तुटगे, फुटगे। हा। हो। अब तरी सदेर रो। हव। हित पर न मोत वर छ। हव। कारण ये बंजारा आपण केपर ये चिचावर पिसार विषय काणा के कारण विषय छोडन दृष्टांत लेल दो। काहीतरी चार्जिंग वे जाणू बा। हव। आजिक सांभळे। भाई भाई रो पटरो कोनी, बाप बेटा रो पटरो कोनी, तो हमारो पाणी कतच चलो। धुरासार लढाई कर, धुरासार। हव। मारा कुटी करना कई मर्डर वेगे। हव। एके धुरासारू। पछ ये बाप बेटा काई कर रे छ? काई व्या? बाप शिवसेना, बेटा राष्ट्रवादी। देवा देवार माई वेरी बर्बादी। कोर ऊंचेती परायो तोन पहाड़ी। अब कोण हमारो राणे राणे कदा चलेगो। बाजारा तारो पहाड़ी। अब कोण हमारो राणे राणे रे। बाप शिवसेना, बेटा राष्ट्रवादी। हा भाई बोला। हेवा देवार माई वेरी बर्बादी। कोर ऊंचेती। हा, हा। बोल, बोल, कोर ऊंचेती परायो तोन पहाड़ी। अब कोण हमारो राणे राणे कदा चलेगो। पहाड़ी। अब कोण हमारो राणे राणे रे। आओ। बाप शिवसेना, हा, बेटा राष्ट्रवादी। बेटा राष्ट्रवादी। हा, हा। हमार हेवा देवार माई वेगी बर्बादी। छे बर्बादी, बर्बादी, बर्बादी। बेसो। हा, हा, हा। बाप न बेटा एकच पक्षेर गाडीम बेसो। हा, एकच जागे बेसन विचार विनिमय करो। वाह। हा। का समाज एक वेनी? हा, वचनी। का समाज गोळा वेनी? हा, का फूट पडच? अरे तमार घरे माई एकी छेनी तो समाज तो खूप दूर छ महाराज। कोनी काई? हा, तमार गामे में एकी छेनी तो समाज खूप दूर छ। अरे हमार गामे में एकी छेनी। अरे कोई नाईक कारभारी सांभळ रेच काई आजकाल? कोई सांभळेनी। हा, हा। आसामी जेर जको नाईक कारभारी वेगेन तांडेर कत एकी वच? कत एकी वेवाळ छे? हा, तांडो तो छोड तू जावस। समाज तो खूप मोठोच महाराज। हा बा। हा। अरे मन से मनाच रे दादा न दादी। कनाजी दियो गोरो दिली री गादी। वा भाई बोल। मारे समाजेमा भाणी वेरी हारी। अब कुण हमारो आओ, मन से मनाच रे दादा न दादी। हा, हा। ए गोरमाटियो, हो। अरे कना जितियो तम दिल्लीर गादी। दिल्लीर गादी। हानोती गादी जिताये नी। हा, हा। हानोती गादी जिताये नी। जिताये नी रे भिया। हा, छ जको गादी उंदर खा जाय। कारण हमारो 21। नामदेव। हरिभक्त परायण नामदेव महाराज। हा। एंदूर सामुती 51 रुपये। खरोखर। 51 केदनी भाडा, तू कत घडी घडी चिल्लर देऊ। 20 रुपयार काम छेनी, घडी घडी 20, 20। कारण हरिभक्त परायण नामदेवजी महाराज एंदूर सामुती 50 रुपयार पारितोषिक मळो, धन्यवाद। ओन काई देवणा गिनी फळी गिडी बकमाईच कचोर। कनेती प्रेम द्याळो हमारो उत्तमजी महाराज। हाव। एंदूर सामुती बंजारा समाजेरे भजने पर खुश वेताणी, हा। 21 रुपयार पारितोषिक मळो, धन्यवाद। गिरजाबाई, जिजाबाई, हा। गिरजाबाई जिजा जाधव। हा, गिरजाबाई जिजा जाधव, एर सामुती 21 रुपयार बहुमान आयो छ, धन्यवाद। वा। हानूच रे नणदोई। गिरजाबाई जिजा जाधव, हानूच। अब एक बात धुंडन निकळी छ, यूट्यूब पे मारू भजन गाजरो छ। हाव। जे समाजेरी नात महाराज, जे समाजेरी पाच वात जिवंत छ। हा, ऊ समाज जिवंत छ। ऊ समाज जिवंत छ। अन कुणसी पाच वात? जे समाजेरी पाच वात जिवंत छ, पक्की छ। ओर आरक्षण कोई रोक सके नी। हेट। रोक सकेनी गलब्या। आज आपण आंदोलन कर रे, हा। मोर्चा काढ रे, हा। आपण छिचाबर भूके पड रे, हिंड रे। हा, हा। हो। हा। तम फक्त पाच वात जतन कर लो। हाव नी। कच हीच काय? हा, विलास महाराज, उपसरपंच, एर सामुती 51 रुपया आणि श्याम राठोड, एर सामुती सुद्धा 21 रुपया बहुमान आयो छ, धन्यवाद। जतन करो पाच वात आग बढियो। फक्त पाच वात जतन करो। हा, पाचच, पाचच, पाचच वात। कतरी वात? हा, पाच वात। पाच वात तमारी पक्की वेगी। हा, हा। समाज एक बी वच, हा। आणि ये समाजेन आरक्षण बी मळच। हा, शे समाजेती बाजू काढन चले जायो। पण ये माई तमने जरसेक वात लागच बे ना। हा, ऊ देखो बा तमार तम, आम्ही काय मत को। महाराज मंडळीन ज्यादा वात लागच। हा, हा। फक्त लागे मत दीजो। हाव नी। हा। साधा वात। पेल वात काई छ? काई? पेल वात सरासेरो देव एक रेणू। ढिलो, ढिलो। येन वोना, येन वोना। कोणी भजाणू, कोणी पूजाणू। तम येन वोना भजेरो कना छोडियो। मारवाडी बामणेती बाजू काढियो। हमारो देव कुण? सेवा भाया। आजी हमारो देव कुण? रामराव बापू। आजी हमारो देव कुण? ईश्वर सिंग बापू। आजी हमारो देव कुण? लोभिवंत बापू। आजी हमारो देव कुण? सामकी याडी, जेता भाया, बामणालाल महाराज। सती सामत दादा। वा, वा, वा। ये हमार देव। ये हमार देव। देव पक्को रेणू। फक्त हमारो देव पक्को रेणू। हा, हा। जन तमार पेल वात पक्क वे जावच। हाव नी। जय जय राम। थांब रे, बक्कम माळ करी जात घोळ घालालीस। विठ्ठल, विठ्ठल। कारण केर तात्पर्य उच। इथे पाहिजे जातीचे आणि वेड्या गबाळाचे कामच नव्हे। तार तू देखेस रे बापू। हाव। दुसर वात छ रे। बोली भाषा एक रेणू, बोली भाषा एक रेणू। ए याडियो, मारी। वाचस सेर बोली भाषा महाराज। बोली भाषा एकच रेणू। गोर तो गोरच। हा। गोर कोणीच। संजय भाऊ राठोड मंत्रालयेर माई कच, हमार बोली भाषा एक छ। एक। हमार सळोई एक छ। हा, लोई। हमारो खाणो दाणो एक छ। कोथमी एकच। चारेर आठो एकच। कांदा काटन संभारी। पछी आई बाबा तम कते ते लिए? मामी, मामा, फुप्पी, फुप्पा, आई, बाबा, मम्मी, डॅडी। काई गलब्या? ससरेन वडारी, हा। सासून मा केणो। सासून मा केणो। होटो फरो आब। होटो फरणू लागच बेन, आपण जर संस्कृती तमने जगायेर जर काई विय तो एक पाऊल होटो सर। तमार सासू ससर कु बोलगे। हा। तमार सासू ससर कु रेगे। हा, देवरेन काई केते ते काकी, देवरेन? गलब्या, देवरेन काई क भोजाई? छेळी जर काई चरावतो छेळी वाळो। छेळी वाळो। नानक्या, नानक्या। नानक्या। नानक्या कोण? छेळी चरावतो छेळी वाळो। ढोर चरावतो। ढोर चरावतो ढोरी वाळो नानक्या। हा, दकाने वाळो। दकाने वाळो नानक्या। कुकडी वाळो। लकड़ों जर सकरो तो सिके वाळो नानक्या। हा। येर तो भोजाई अलगच। ए, छोटा Thums Up, Coca Cola, उंदो कोला। हनु कचक। राखीर मन हानु। असो। जन दुसर वात छ माऊली। हाव। सेरो बोली भाषा। भाषा एक रेणो। हाव। गोर तो गोरच। हाव। तिसर वात छ रे। पेराव एक रेणू, पेराव एक रेणू। अरे भाई। ये नाळी नाळी पेरेरो घणा छोड़ियो। मारवाड़ी बामणेती बाजो करियो। मारवाड़ी बामणेती बाजो करियो। हमार पूर्वीर पेराव कुणसो? साड़ी रो। हम सुरुवातीतीच महाराज साडी वाळा छा। जना हमा पर्या कोई तरी अन्याय किदे, अत्याचार किदे, आघात विदो केरी तरी, जन रानो रान भडके। रानो रान भडके। अन वत हम बानो बदलाय। वत बदलाय बानो। जंगलेती रेर काम पडो। पछ हमारो बानो काई निकळो वत? फेट्या काचळी रो। फेट्या, काचळी, आटी, गुगरी, आटी, टोपली, गुगरी, बायटा, कलडा, होरिया। हा बा। कना केर धाकेती हम साडी वाळा छा। हा, हा। पण हमारी काकी दादी जे घाघरो पेरी नी। काचळी पेरी, उरलार काचर येती ती। हव। वो काचेर लाईटेती वाघ धास। हा, हा। डर कोनी लाग। हव। पण आज ऊ बानो रिदो काई? हा, हा। कोई साडीती छ, हा, कोई फेट्या का, कोई फेट्याती छ, कोई लुगडाती छ। हाव नी, वळको कोनी आरो समाज। हाव। आरक्षणेर मुद्दोच ऊच। अब तो 24 तास एक नाळीच ड्रेस आय छ। एकच ड्रेस। 3 मीटर एकच। हा। म्हणजे गुंडी छेनी, बटन छेनी, फाटा छेनी, चौपुली छेनी, डोर छेनी। ओ बाई लंगडी छ का काई छ, काई वळकू आरी। काईच वळकू आनी, उचे एकदा नागली दी झगा की ये जागला। ई कालेन दिले गोची छोरा हमार पूछ देती गाऊन। कसेन चाल गाऊन? चुरून चुरून काऊन, टाका गाऊन। कारण हमार देव एक छेनी, हा, हा। हमार बोली भाषा एक छेनी, जरूर। हमार पेराव एक छेनी। वाह। तीन वाते माईती तो चले गे तम। हा। लार रेगी? दी वात। दी वात। हा, चंद्रकलाबाई केशव जाधव येर सामुती 21 रुपया आणि केशव जाधव ये दोई जणा सामुती 51 रुपयार बहुमान आय छ। धन्यवाद। चवथ वात छ रे। सेरो सन एक रेणु, सेरो सन एक रेणु। वाह भाई बोला। होळी दिवाळी, वाह भाई। तीज मनाणू, तीज मनाणू। बोल भाई बोला। येन वोन भजेरो कना छोडियो। मारवाड़ी बामणेती बाजो काढियो। मारवाड़ी बामणेती बाजो काढियो। हमारेम याडी चतुर्थी छेनी। वड पौर्णिमा छे। हमारेम वड पौर्णिमा छेनी। काई वेंडो धुंदोच बडा, ऊ एकच वडेर झाडन वन वेडा घालू करच, दोरा बांधू करच, वेडा घालू। वत्ती आयुष्य फायुष्य काहीच बडेनी, फक्त एक किती रेते जाव घरे। हा बा। वत्ती आयुष्य वाढच। चवथ वात, सेरो सन एक रेणो। न तर एवढी वेडा घालू। पछ गोरमाटीर सन। हा, हा। होळी। दवाळी। दवाळी। तीज। आणि तीज। नागपंचमी छ काय आपण? नागपंचमी छ। पण तीन ये वस्तून ज्यादा महत्व छ। वा, वा, वा। होळी, दवाळी। दवाळी, हा, हा। आणि तीज। वा, वा, वा। आपणे सरीक होळी इतर समाजेन आयेनी। आयेच नी। आपणे सरीक दवाळी इतर समाज पूज सकेनी गाना बोलतानी। आणि तीज तो कसोच आयेनी। आणि आपणो तीज तो बस केनी चाले। कसोच आयेनी, कसोच। हम ये छोड़ दिनी। हा, अब? हमारो छोड़ दिने। हा, हा, दुसरे लार लाग गे। देखा देख लिया जोग। हा, घटे काया बड़े रोग। हम रोग लगा लिदे। हा, हा, बीमारी लगा लिदे, बीमारी। भुजंग महाराजेन, हा। नाथ महाराजेन, नामदेव महाराजेन, विश्वनाथ महाराजेन रीस आव जाय। कोनी, रीस गीस। अरे, हा, हा। मूळ पायाम जर काई देखे महाराज, तो हमारे तेरवी पण छेनी। छेनी, छेनी। हमारो फक्त तीसरो दन। तीसरो दाड़ो। तीसरे दने कांद्या, खादे जको खादे न उरगो जको आंबान बांध्या। वेगो हमारो। वेगो, तीसरो। पण लिया देखा देख लोक जोक। हा, तेरवी, पाचवी, सातवी। कुणसे पंडू महाराजेर केर केर कथा लिया है। हा, लिया तेरवी। भरू करो। लिया तेरवी। महाराजेर पेट भरू करो। बस, माणिक महाराजेन 20,000। ये काई भुजंग महाराजेन 15,000। ये काई मुकाबला करायचे काकी? ये तेरवी पाचवी जर नर नी, तो ये उंदरे नाही रेवाड दलडा। ये काई मातेप नगर आले ना। कारण बंजारारी वात, हा, हा। ये भेजेर माई लेणो काळेर गरज छ। ओर सारू आज गोर सैना गोर शिकवाडीर कटमाळो। हा। तांडे तांडेर माई फररोच, गोर छा तो गोर करिया। मुओ मलक सर्जित करिया। आणि सेवा भायारो सपनो पूरो करिया। हानू वेनी तमारो सपनो पूर्ण। आणि जिंदगी भर वेवाळ छेनी। हव। महाराज केरो जो 100% वात खर छ। पाच वात के जाऊ छु। हव्या। पाच वात छ रे। गामेती दूर रेणु, गामेती दूर रेणु। वा भाई बोला। मने माईरी वात। वोंदून कोनी केणु कोरी, कोरेन कोनी केणु। बोला, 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 बोला। दारूरी शीशीन कना फोडियो। मारवाडी बामणेरी बाजू काढियो। ए मारवाडी बामणेरी बाजू काढियो। तांडो गामेती दूर रेणु कच महाराज। आणि आंगाडीती दूर छ। एक एक गाम मिसळन छ, पण गामेती तांडो दूर रेणो। आणि पेटे माईरी वात वंदून पण पेटे माईरी वात वंदून कनाईच कोनी केणो। पण हम काई कराचा? हा, आपण वात केदाचा आणि एक घुटभरो पिलाचा अबे। रावडी राठोड। हा, झुकेगा नहीं साला। जनो कोर कच, अरे बाप रे। रावडी राठोड। रावडी राठोडन झुकेंगा नहीं साला। असो झुकावच बस आपणेन वो। आपणेर पेटे माईर वात केदाचा पण दात पडान हिंडरेचा आपण। ई गती ये समाजेर वेरी। चुकीर धोरण पकड लिदे। हाव। अजमण जाजो, पचमण जाजो, अबद नगर मत जाजो, भटेऊ ढोला रेजो। रेजो, रेजो। मार बाप लेंगी बोलो। हा। रेजो, रेजो रे गोरी रे गोर कमानी ढोला। मत जो। मत जो कलागो। कळी कोनी वात? वेंडे थोडी रवो। इंदूर नाही थोडी बजण्यार रवो। मातेप नंगारा लेन नाचेवाळ। हाव। डंडार कडेवाळ। एकलो छी क कोई जगेम तारो रा, एकलो छी क। कुण छ तारो? कुण छ तार जगेम? कोई ऊंची हात करताणी को? छोरा छ? मारो छोरा छ। बेटा, बोडी। मार सोतार बीर छ। ए, तार बीर तो कसो छेनी। दर्शक तिरपट बोलन देखनी, जर 15 दन आ जाय तो मार मुछ काढन हिंडू छु। केरीच कोई छे चा। हा। मग जनार फेरीर माई को, हा। आना भी अकेला, जाना भी अकेला, और ये दो दिन का मेला। मेला। दी दनेर हाट छ, जत्रा छ। हसी खुशीती रेजावा फक्त बस। कारण तमारे सारू एक आजी आध्यात्मिक भजन बोलू छु। हा। तू काया न घर का सौदागर तुझे। तू काया न घर का सौदागर तुझे, अपने वतन पर जाना है तुझे, अपने वतन पर जाना है। तू काया न घर का सौदागर हा। तुझे अपने वतन पर जाना है तुझे, अपने वतन पर जाना है। तोन वतन जाणू लागच। हा, ऊ वतन छ तार जागा राखीव। हम वासी उस देश के। हा, हा, हा। जे देशेती तू आयो छी, हा, वो देश, वो देशेन तोन जाणो छ। हा, वो ये भरम छ ई। हा, हा। ये संसारेर माई भरम छ। ठालो भरम। मारो। हा। बेटा मार, बोडी मार, शेती मार, वाडी मार, बंगला। माडी मार। हा, हा, हा। काई छ तारो? काई छे तारो? सोतार कपडा तार छेनी। सोयरे धायरे संपत्तीचे लोक, निदानीचा एकच पांडुरंग, पांडुरंग। कोई छेनी तारो। कुण छ रे? गलब्या, तू ढेर केरोची, सवार जान मार कपडा धु नाके, हम कपडा धोईनी, खिसेम जर लेगो तोच धोच। भजन को। हा। मार बाप भजन बोलो। हावा। छेनी याडीरो, छेनी बापेरो, फक्त दूध पियेर नातो। दूधच पियेरो नातोच। काहीच छेनी। एकदा छोरा दूध पीन मोटो वेगो, याडी बापेचा मोटो फरन दे। चलो जाई वनवासी जीवडा। परदेशी। परदेश भम जाई लागो। पिताजी कहे बेटा मेरा है। माताजी कहे बेटा मेरा है। न माता का, ना पिता का, न माता का, ना पिता का, फिर क्या है? क्या है गलब्या, क्या है, क्या है, क्या है? ये तो जन्म देने का नाता है तुझे, अपने वतन पर जाना है तुझे, अपने वतन पर जाना है तुझे, अपने वतन पर जाना है। अरे, ये माताजी कहे बेटा मेरा है। ए ब्या। और पिताजी कहे बेटा मेरा है। जरूर। न माता का, न पिता का। हाँ, हाँ, हाँ। ये तो सिर्फ जन्म देने का नाता है। फक्त जन्म देर नातो। काई नामदेव महाराज? हाव नी। दी बेटा रे दो तम, दी बेटा। पटच तोन वाती? हाव नी। एके याडीन दी बेटा रे दो नानक्या पडेम। हाव। सार रात पाकती बदल, सार रात। एवढीरो गबरू खरे या। ए या। मार मुंडो फेर। जन एवढीरो चिमटी भरी या। मार सामू। मार सामू मुंडो फेर। सार रात। रातभर याडीन सोय कोनी दिने। अन ओज बेटी बेटान एकदा मोठे हे जाय दोन, वाया करन लाय दो। अन घरे एकदा काही चलकोडी भरागी। ऊ छोरा कच या। ए या, तारो मुंडो फेर। परच फेर। रातणा कच मार सामू मुंडो फेर। अन चलकोडी घरेम आवगी। हा, हा, सात ऊ छोरा कच आव तारो मुंडो। पर फेर। बस तारो कुण छ? तारो वाली कुण छ रे गलब्या? कतराई भजन कर बेटा। काई छेनी रे। पति कहे पत्नी मेरी है। वा, वा। पत्नी कहे पति मेरा है। न पति का, ना पत्नी का, वा, वा। ना पति का, ना पत्नी का, फिर क्या है? क्या है, क्या है? क्या है रे? गलब्या, क्या है? अरे, ये तो शादी करने का नाता है तुझे, अपने वतन पर जाना है तुझे, अपने वतन पर जाना है तुझे, अपने वतन पर जाना है। गया नगर को सौदागर तुझे, अपने वतन पर जाना है तुझे, अपने वतन पर जाना है। हो, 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 हो। अरे, पति कहे पत्नी मेरा है, मेरी है। मेरी है। और पत्नी कहे पति मेरा है। जरूर। ना पति का, ना पत्नी का। ना पत्नी का। हाँ, हाँ। सिर्फ शादी करने का नाता है। फक्त शादी वाया करेरो नातो। बस। ई मार घरेवाळ। हा, ई मार, ई मार जणी। ई मार हरपणी। ई मार हरपणी। बस। एकदा शिरा खागे की तमार तोडच खरपणी उताम तम। हरपणी। केरी कोई चीज। जमानेम कोई केरी छे। कारण काकी। तम चार पाच की बेटी छो, मार काकी छो, दादी छो, कोई मामी छो, कोई फूफी छो। तमार नामी जर 5-5 एकर भी है तो बिलकुल नामी। जाता जाता मन डबल बलावच क न बलावच को? बलावच, बलावच, बलावच। तमने एक वात के जाऊ छु, तमारी शेर मंदिर छेनी। तमारी शेर देवच छे। तमारी शेरो देव छेनी, तमारो देव म्हणजे पति देव। पति देव। तम परबाती उठती जाओ। हा। घरेम कुळदेवतेन धोकती जाओ। हा। सासू ससर जर जीवते वे तो सासू ससरेन धोकती जाओ। हा। अन शेवटी मालकेन धोकती जाओ। हा? हा। काई, काई? मालक कसोई रो पच कचो। हा। ओन धोको। वाह। धोकच, ये तो धोकचच बापू। परबाती उठो, आंघोळी करो, मालकेन धोको। अहो, धोकच। पछ? ये पिले पिले म्हणले ठोकच अन किमेती धोकेवाळी सर्व। फळी काडकाडान शे खटवा निकळ गो। धोकच। पिले पिलेन ठोकच कच। म्हणले ठोकरे जरे, तुन काय करे मग? बेन पिले पिलेन ठोकच। गोरी औषध। तमने ना औषध मा मंत्र दे जाऊ। वा। कैलास भिया हो। हा। सुको काय रे? माटी मनक्या लकडी लेतानी तमने मारेन आयो। हा, हा, दाढीच पकडले राहणू। वर दाढीच पकडले। खलखल। जसं काई वडदेर दाळ शिजच हांडीर माई गद, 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 गद। जो गद, गद हासेरो, मत दे, मत। या पिंट्यार बाबा। काई मार नाकू करन केची? या काई वनवास। मत दे, मत। या काई मार बाल बच्चा मेला पाडू करन केची? अब छेडी, कुकडी। हान वर डाडी पकडन तम लिलताती बोलो, माटी हाते माईर लकडी फेकदच। पण तम एक जागे चुकरी। तम दाडीन दाडी लगावचो। तम दाडीन दाडी कोनी, नाके नाक लगान कोचो, मारी चीज। छाती चढचढन कोचो। मारी चीज। मारी चीज। याडी आई, मारी चीज। मारी चीज। मारी चीज। तार बापेर विस्तो मार। पच ऊ हायगी करच काई? पच एक लकडी तोडेवाळा चार लकडी तोडच अन तम हिंगोलीन पडरोच पच। करन। टिंग, टिंग, टिंग। मालक तमारो भगवान छ, मालक तमारो देव छ। हा, आचो। नातेर माई फक्त वाया करेरो नातो छ। नातो छ। हा, हा, पती पत्नी कोई केरी छेनी। हा, हा। हा, फक्त ई वाया करेर नातो छ। बस। हा, हनु महाराज सवार हम घर गे। हा। बस। पहिले कसं? हमार हरपणी कस कतरा खोलाय। हा, हा। खिसे माईर पिसा देना के। एकदा विड्रॉल वेगे। विड्रॉल वेगो। हा, पण हांगोळीन पाणी छेनी, चा छेनी, कत बेसरोची, कत खारोची, काय लेणो देणो छे। आंगेर तारे की आय लग बोलेनी। हमार वसो छेनी। हमार पहिले पाणी रच। तार याडीर सोगनीती कबीर महाराज खरो जाणूच काई। याडी बापेर सोगन का खराव चाहिए? तार मरगे करन केरोच रे। हा। करन।